हा। समाजेरो संतेरो, संत समाजेरे हिते पुरता आये। हा वा। एर बदल गाय। वशेज याडी बापेर उपकार काई छ। हा। एर बदल गाय। गाय। धन्यवाद, धन्यवाद। हा। आये हुए सारी हमारे जागे जागेरे प्रेमी पामण, इन्होंने धन्यवाद। तो प्यारे भाइयों, तमनेन वाटरो हणो अनिल महाराजेन बला मेलेच भान, यस तांडे मायरेन का हुबाड मेलेच, येत मन थोडसेक दुखरो छ। हाव। तो काई लोकुर केणो हियो कि भाप तू भारो कतरा कार्यक्रम करी छी कि माऊली बरोबर तमनेन येत बोलणूच पडिय। हा। वो हिशोबेती तमार कंती माफी लेन बोल्याळो छु। हाव। महाराज खरोखर याडी बापेर उपकार किदे। किदे। कोनी काई? हा। उपकार छ आपणे। हाव। फक्त बापेन कळ लागी। लागी। याडी वतच पड पडन बेटरी। हाव। याडी 9 मिना 9 दन आपणेन बोजा वठाई, मोटो उपकार छ। हाव। फक्त जेन दुख यो वो बाप छ। बाप। कोनी काई? हा। जेन कळजे कंती सुटी कंती दुख यो बाप छ। वो बाप छ। हा। 14 वर्षे राम वनवासेन निकळो। गयो। चौघे मुले राजा दशरथा अंतकाळी एकी ना होता। तीन याडी वेती। हा। एखादी बेटा सु मरी? कोनी। मरी एखादी? कोनी। हमार छोरा जारोज करतानी। हा, हा। बाप मरो। हा बा। ऊ बाप मरो। हा। याडी बंदी शाळा माई भगवान कृष्णेन जन्म दिनी। दिनी। अन वतच तडफडाव कीदी, मार बेटान काई वेजाय, मार बेटान कंस लेजाय, मार बेटान मार नाखी। हा। याडी वतच तडफडाईनी। हा बा। वो बापेन कळ लागी। लागी। ओलडीम घालो। घालो। हनुज पाणी आरो न यमुना नदी माईन निकळो। गयो। बापेर नाके मुंडे माईन पाणी गयो। छोरान कोनी भिंजाय दिनो। छोरान भिंजाय दिनो। आहा। वो बाप छ। हा बा। ए बाप तोन कांधे प वटायो रे। ए याडी तोन दूध भराई रे, लाड लगाई रे। आहा, बडे प्रेमेती लोरी हालाई रे, लोरी सुनाई रे। आहा, ए बेटा वरो उपकार जाओ। आओ। ऊ बाप छ। हा। याडी काई करेवाळ छ? काई करे? याडीर तो काम छ दूध परायरो। हा ब। याडीर काम? दूध परायरो। 9 मिना 9 दन। बोजा वटा। याडीर कर्तव्य छ, याडीरो हाई उपकार छ? कर्तव्य। याडी पेटेमा आपणेन वसाई कर्तव्य छ क उपकार छ रवि? कर्तव्य। ओर कर्तव्य छ। हा ब। वन पोसणो। हा। नजर है, नजर है तो कोई मुंडोई देखीन वर। हा, वर कर्तव्य छे ऊ। हा व। उपकार छे वर। छे। हा, ए 9 मिना 9 दन बोजा वटाई। ए नव नाडीरो तोन दूध पराई। वा भाई। पराताळी झोळीम हालाई छ रा। बाप तोन कांधे प वटायो छ। ए याडी तोन दूध भराई रे, लाड लगाई छ। बडे प्रेमेती झोळी हालाई रे, लोरी सुनाई छ। भाई वा। ए बेटा ओरो उपकार जाओ। आओ। माऊली तो केदी नी, ई आंबा छ। आंबा। ई काई छ? आंबा। ई आंबा छ। हा। पाकगो तो आमरस बी दच। रच। पाकगो तो आमरस। आमरस बी दच। हा। अन वो ट्रीटमेंट जर रकाडे तर 12 महिना लंग पुरच। दरसेकच लूण घाल दो। आचार बणालो। 12 महिनाला खाऊ कर रे। खुटेनी। खुटच काई? आहा। हाई आंबा छ। हा व। ई काई छ? आंबा। ई आंबा छ। हा व। हा। येन ट्रीटमेंट ती रकाडणू पडस। हा व। सडेवाळो एखादी सड जावच, कधी काना कोपरार बिचार वन काढन फेकदाच। हा। हा, सडेवाळो छेई जाई। छेई। कोनी काई? हा। करताणी केर छे। हा। करताणी केर छे, बाप तोन कांधे प वटायो रे। हा। ए याडी तोन दूध भराई रे, लाड लगाई छे। हा, हा, हा। बडे प्रेमेती झोळी हालाई रे, लोरी सुनाई छे। हा, हा। ए बेटा ओरो उपकार जाओ। आओ। काई उपकार छे ओरो? उपकार। ओर उपकार काई छे? हा। बेटा ओर उपकार जाणेस। काई उपकार छे? हाव। ओर उपकारेन देखणू पडिये नी। देखणो। आपणेन 9 महिना 9 दन पेटेम घाली करन। आहा। आपणेन जन्म दिनी करन। कोनी। आपणेन पाळ पोसण मोटो किदी करन। कोनी। उपकार काई छ, आज भजन बोल रे करन। आहा। ऊ उपकार देखणो पडिय। हा बा। कुणसो उपकार छ बस वनुरो? ऊ किदी छे। ई डोकरी आपणेन जन्म दिनी। हा बा। आज चार बेटा पाच बेटी छोडन चलेगी। चलेगी। अन वर्षे सरदा करे करन उपकार छ काई? छे। वर्षे सरदा करे करन उपकार छे? कोनी। अरे वृद्धाश्रमेम भी पुण्यतिथि वेरी छे। हा। वृद्धाश्रमेम भी। हा बा। बेटा छे जे एक डॉक्टर वेतो तो कतेर तरी आपला व्हॉट्सएप पे पायो तो। हा। डॉक्टर, डॉक्टर समाजेर सेवा करेवाळो। हा बा। वो डॉक्टर दोई बेटा छेईचा। दोई छे। वतेतीच के देणो। हा, हा। तो मारो भाई एकनाथ बंशी राठोड। हा। आणि बाबू नरसिंग चव्हाण, हो। याडीरो मोटो बेटा, फुफीरो मोटो बेटा, ये दोई जोडी सामुती 101 रुपया, धन्यवाद। पछ उपकार काई छ? हा व। कोनी काई? हा। उपकारेन देखेर छ। देखा। कोनी काई? हा। ए तारे सारू बेटा ऊ तो काम धंधो कीदी। ए, वा, वा। ए वर्षेर दवाड तो माथे पर लीदी। ए, वा, वा। ए जीवनेमा सुख देखा कोनी देखी रा। ए, बाप दोना कांधे बावटायो जा। ए याडी दोना दूध भराई रे लाड लगाई जा। वा भाई वा। बडे प्रेमेरी जोडी हलाई रे लोरी सुनाई जा। ए बेटा ओरो उपकार जो ले जरा। आओ। करताणी भजनाबद्दल काळू परसराम चव्हाण, हा। साईनाथ नंदू जाधव, हा। आणि हरी सोमा राठोड। हा। ई सारी सामुती 61 रुपया दे माज। धन्यवाद, धन्यवाद। हा। ए तारे सारू ऊ तो रा काम धंधो कीदी। ए हवे। ए वर्षेरो तवाडो तो माथे पर लीदी। वारे, वारे। जीवनेमा सुख घणो दुख भोगी छ रा। बाप दोना कांधे बावटायो जा। आहा। ए याडी दोना दूध भराई रे लाड लगाई जा। वा भाई वा। बडे प्रेमेती जोडी हलाई रे लोरी सुनाई जा। आहा। ए बेटा ओरो उपकार जो ले जरा। आओ। सारो दन काम धंधो कीदी। कीदी। झांझ पडी दिन ढला बागन घेरी गाय। वा वा। गाय बिचारी ना मरे बाग भुकन जाय। वा। याडी बापेर उपकार छ। छ। एक दन वाघ आवाळो छ। आयवाळो छ। आणि एक दन ये गावडीन खात जावाळो छ। खाय जावाळो छ। गावडी मरेनी। आहा। वाघ बी भुको जावाळो छ कोनी। हा। चलेगी फुफी, आज 12 महिना वेगे। चलेगी। शरीरेन छोडगी। हा ब। आत्मा चलेगो। चलेगो। चलेगो नी? हा। काई काई लोक कच ये माई परमात्मा छ। हा ब। पण जावाळो आत्मा छ क परमात्मा छ? हा। जावाळो आत्मा छ क परमात्मा छ? हा ब। आत्मा छ तो वन यमपुरी भोगणू छ। भोगणू छ। परमात्मा छ तो वर येसु ते वर्ष सरदा करेर गरज छे। छे। कोनी? हा। करताणी याडी बापेर उपकार छ। छ। पण आपणे उपकार काई छ? काई छ? ई सोपा छे रे, ये माईती जीव निकळणू? आहा। हा, ये माईती जीव निकळणू सोपा छ काई जगन महाराज? कोनी। सोपा छेईचा। वा वा। चार पाच नगर जोडताणी चालो मारो ज्ञानी रे। हा, हा, हा। एक ना ओढो तू आई जरा। वा, वा, वा। पाच देश छोडताणी चालो मारो ज्ञानी रे। एक ना ओढो आई जरा। पाच नगर छोडताणी चालो मारो ज्ञानी रे। एक ना ओढो आई जरा। आओ। पाच नगर छोडताणी चालो मारो ज्ञानी रे। कना होटो आईस। कना होटो आईस। हा। करताणी ए अक्षर सोयती लखनला संगीताबाई बुद्धा आडे, हा। आकाश बसराज राठोड, निखिल कैलास राठोड, रुद्रा आकाश राठोड, एनु सामुती 20-20 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। हा। वसेज तुकाराम राठोड तळोंडे, हा। रमेश चव्हाण अंबातांडा, ये दोई साळा भेनोई सामुती 101 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। हा। काई के लागे आपण रवि? काई के? पाच देश छोडताणी चाली मारी याडी ये। हा। कना होटो आईस? हाव। कना होटो आईस? कना आईस? कना वाळची होटो? हा। मग सुरुवातीन के लागो, एक पाळी चलेगी। हाव। होटो आय करन ओर प्रमाण छेई चा। छेनी। आय। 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 हा। पण ई डोकरी आपणच करन ओळखायनी। आहा। ओळखाय काई? कोनी। आपण सहज के द्या, पाच नगर कुणसे छे? हाव। सहज के द्यावाळे छा आपण। हा। कोनी काई? हाव। हा। पृथ्वी, आकाश, आप, तेज, वायु। हाव। ये पाच नगर छोडगी। छोडगी। सहज के देवाळे छा। हा। कोनी? हाव। वो पाच नगरे माईती जायन बडो कठीणेरो छ वेळा। घणो। कोनी? हा। वो कठीणेर वेळा पार करेर बादेर माईच तो नांग जायन मार्ग मळेवाळो छ। मळेवाळो छ। सहज केदो मत जारी चलेगीच करताणी। हा। सहज को मत चलेगी करताणी। हाव। अरे जायन घणो वेळ कठीणेर लागच। लागच। पाच नगर छोडताणी चाले मारे। पाच नगर छोडताणी। ए कुळ की तारो ए ठिकाणा। पाच नगरे पाच पाच खाना। वा भाई, वा भाई। पाच न छोडताणी चाले मारी याडी। पाच नगर छोडताणी चाले मारी याडी। पाच नगरे माई पाच लोक वेगळे। पाच। पाच लोक वेगळे। वेगळे। हा। वो पाचेन निकळेर बादे माजी पाच आंग आन उभेस। पाच। पाचा पाचा 25, सहज के द्याळे छा। सहज। वोर आंग आजी पाच छ। छ। म सुरुवातीन के लागो, डोकरी चलेगी। हाव। पण वोर इंतजार करन आंग एक माटी बेटो छ। हाव। म जन सुरुवातीन क्यो नी? हा। दादा मरगो, मार बेटा वोर एसु घर बणागो। बणागो। बाप मरगो, बेटा एसु घर बणागो। बणागो। बेटा मरगो, छोरा एसु घर बणागो, पोते एसु घर बणागो। हा। जू आंग ई माटी इंतजार करन बेटो छ की डोकरी कना आय, वोर एसु तयार छ। छ। वोर एसु तयार करन आंग बेटो छ। आंग बेटो छ। करताणी नगर छोड़ेर बादे म आगलो घर तयार, आगलो घर तयार। काय लागो तारो ए घर नाम। कुण कर गिर आयो भांडे नाम। वा भाई। पाच नगर छोडताणी चाले मारी याडी, कना होटो आई जा। पाच नगर छोडताणी चाली मारी याडी, कना होटो आई जा। ए कुण कर गिर आयो भांडे नाम। काई मसालो लागो ए वोनाम। घर बांधन बेटो जय मारी याडी, कना होटो आई जा। पाच नगर छोडताणी चाली मारी याडी, कना होटो आई जा। आओ। ए भजनेबद्दल ताराचंद श्रीचंद राठोड भ्या सामुती 21 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। हा। काई मटेरियल लागो म्हणू? हा, भजने माई पिसा मत दो, डिस्टर्ब है थोडा, येत नाम लखाव समोर। हा, बरोबर। तूच प्रतिक्रिया दे तुझो। काई मटेरियल लागो वन? हाव। कारागीर कुण वेणु वन भांदेन? कुण विय? कोनी? हा। पण जू घर भांदे सवाई थोडा आत्मान जागा मळेवाळच। मळेनी। घर भंदाय सवाई आत्मान जागा मळेनी। आहा। अन जतेला घर भंदायनी वतलक आत्मा आतेती निकळेनी, आत्मा आतेती निकळेनी। अबे कधी उठन सहज के दिया। हा। भा माटी रोडेन जारोच। हाव। ऍक्सिडेंट वेगो। हा। अन ऊ भसडको मरगो। हा। वोरेसु आंग तयार छ काई? छे। तयार छ। हा। वोरेसु बी आंग तयार छ। एखादी माटी उठो। हाव। एंट्री फी मरगो। मरगो। सहज केता ऊ तो मरगो पच वोर बी आंग तयार, वोर बी आंग तयार। ई डोकरी वय वृद्ध वेन चलेगी। हाव। वोर बी घर आंग तयार, वोर बी घर आंग तयार। करताणी आंगाडी आपणेसु घर तयार छ, घर तयार। वोर बादे म आतेती जायरो, आतेती जायरो। हा। करताणी केर छे प्यारे भाइयो। हा। ये जगेम एक दन सारी वेन जावाळी छा, एक दन सारी वेन जायवाळी छा। करताणी येतेती एक दन जावाळी छा, जाय वाळी छा। का केर छे? जो चोर चोरी करन लेगो। लेगो। जे चोर चोरी करन लेगो। लेगो। तमार हमार मुंडाग लेगो, तमार हमार मुंडाग लेगो। पण केनी दिखायो कोनी, केनी दिखायो कोनी। अन दिखा जावाळो जर तो चारी छोरा न पाची बेटी राते माई, पाची जमाई राते माईती जावाळो न र, जावाळो ना र। हा। करताणी केर छे मारे भाइयो, ए येडिया येड कर लेगो राम। वाह, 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 हा। ए तांडे वाळे देख धरगे। हा, हा, हा। ए येडिया येड कर लेगो राम। बोल, बोल, बोल। ए तांडे वाळे देख धरगे। येडिया येड कर लेगो राम। ए तांडे वाळो देख धरगे। येडिया येड कर लेगो रे। ए तांडो वाळो देख धरगे। ए येडिया येड कर लेगो राम। वारे, वारे, वारे। तांडे वाळे देख धरगे। बोल, बोल। ए येडिया येड कर लेगो राम। चाल, चाल, चाल। ए तांडे वाळे देख धरगे। येडिया येड कर लेगो रे। ए तांडे वाळे देख धरगे, येडिया येड कर लेगो रे। ए तांडे वाळे देख धरगे। आओ, आओ, आओ। ई अंबार तांडो जीवन। हा। अंबार तांडो। अंबा। अंबार तांडे वाळे कोनी। आहा। वणरी वाळे कोनी। आहा। जनुन्या मुंडवाडी वाळे कोनी। होय कोनी। तांडे वाळे देखत रेगे, येडिया येड कर लेगो। लेगो। ए कुणाचे देशेती आयो शिकारिया। बोल, बोल, बोल। हा। ए शिकार करन लेगो रे। कुणाचे देशेती आयो शिकारिया। चाल, चाल, चाल। ए शिकार करन लेगो रे। ए येडिया येड कर लेगो रे। ए तांडो सारी देख धरगे, येडिया येड कर लेगो रे। ए तांडो सारी देख धरगे। आओ, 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 आओ। कुणसे देशेती आयो शिकारिया? कुणसे? संत के लागे ते रवी। के? संत काई के लागे? काई? अब के बछड़े कब मिले, कब मिलाए राम। कृपा भई रघुनाथ की, जब मिले तुम हम। कृपा भई रघुनाथ की। हा। जन वो भगवानेर कृपा विय के लागो। जन मळिया। जन तम हम मळिया। हा। अरे आपण तो पोथी वाचन के लागे। के? कृपा भई रघुनाथ की। हाव। जन ये के लागी कृपा वे के लागो वो बापूरी। जन याडी है। ये, हा। येंडी। हाव। न पोथी वाची, हा, हा। न पुराण वाची, हाव। न काईच कोनी वाची। काईच कोनी। जन वो के लागी कृपा विय। हाव। जन ये माईती आत्मा निकळो। निकळो। जन ई रोई। रोई। कुण रोई? ई कुडी। ई कुडी रोई। हा। तू मन छोडन चाली। चाली। अतरा दन मार लार री। हाव। आज मन छोडन चाली। हा। कुडी रोई, कुडी। रोई। कुकरन रोई। कुकरन। सातणो यारी पिलोणी री वेलाया। बोल, बोल, बोल। ए सातणो यारी पिलोणी री वेलाया। ए सातणो यारी पिलोणी री वेलाया। ए सातणो यारी पिलोणी री वेलाया। ए सातणो वेलाडी पा बेटो काळो नागाया। ए हाव। सातणो वेलाडी पा बेटो काळो नागाया। ए सातणो वेलाडी पा बेटो काळो नागाया। ए सातणो वेलाडी पा बेटो काळो नागाया। हाव, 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 हाव। सातणो वेलडी प बेटो काळो नाग। हा। ई कुडी के लागी ओर जोडी दाणे हूँ। की? आणि ये के लागी वनूर जोडी दाणे हूँ। हा बा। आणि सातण आजी आत्मान के लागी। काई? एक लागो। हा बा। सातणो गाम गमाव गजाया। चाल, चाल, चाल। सातणो गाम गमाव गजाया। सातणो गाम गमाव गजाया। सातणो गाम गमाव गजाया। सातणो पेर मलेना कोनी आया। ए, हाव। गामोगाम म्हणजे? हा। लक्ष 84 यवनीर माई, कुणसी यवनी माई चली जाया वर पतो केतू आयेनी। कत मळछ न काई न, कुण मळछ न काई न। हव। सातणो गामोगाम वग जाया, फेर मलेन कोनी आवा। आवा। जन संत के लागो कृपा भई रघुनाथ की, जन ये के लागी। हा। ए सातणो बापू बलाया जना आया। सातणो बापू बलाया जना आया। सातणो बापू बलायो जना आया। आहा। सातणो बापू बलायो जना आया। ए सातणो बापू बलाया जना आया। चाल, चाल, चाल। ए सातणो बापू बलाया जना आया। सातणो बापू बलायो जना आया। ए सातणो बापू बलायो जना आया। लक्ष 84 यवनीर माई जन वा भगवानेर कृपा विय जन एक पाळी मनक्यार यवनी मळिय। हा। ऊ बी केरी तरी कृपा रिय जन। हव। आणि एक पाळी जर ये माईती चले गो। चले गो। मनक्या बरे आधाई विश्वास करजो मत। हा, हा। हम फरन होटो आया। हव। हम फरन ई सभाम बेटिया। बेटिया। ये परिवारेम बेटिया। हा। बेटेवाळे छे, बेटेवाळे छे। करताणी कपूरचंद नथू राठोड, भ्या सामुती 11 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। करताणी केर छे प्यारे भाइयो। हव। चले गो। चले गो। पाच देश सोडन निकळो आंग। हा। निकळेर बादे मांग कारागीर घर भांदन मेल मेलो छे। हव। अन मेलेर बादेर माई रवी। हा। होटो आयो, होटो। आयो। बजू घर जो भांदन मेलगो। हा। ये जीवात्मा वेसू। वेसू। ऊ कारागीर कुण छे? कुण छे? तू कुण छे गामेरो? सत बचनेती कुण कुण तरगे? महाराज एक वात के लागो। हा। सराणो भक्ती सारीती श्रेष्ठ छ। आणि एवढी संत के लागे। के? भजन कर एक घडी कट जाय कोटी पाप भजन। वा। ऊ के लागो, एकच घडी भजन कर कर। एकच घडी। तार कोटी पाप कट जाय। कटच। पण एवढी श्रवण भक्ती बी केरे छ। हा वा। भगवानेर नाम बी केरे छ। हा। फक्त एकच वात, एकच वात। करताणी ये भजनेबद्दल बाबू नरसिंग, कैलास नरसिंग। हा। ए फुफीरे दोई मोटो छोरा आणि हलको छोरा, एर सामुती 101 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। वसेज नीलाबाई, मुलीबाई, तारीबाई, छलीबाई, ललिताबाई, ये फुफीरी छोरी आणि दी बोडी सामुती। हा। 101 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। वसेज तुकाराम राठोड, रमेश चव्हाण, ए दोई साळा भेनोई सामुती 151 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। करताणी केर छे प्यारे भाइयो। हा। करताणी वत रावणेर वत बुद्धी भ्रष्ट वेगी। वेगी। रावण काई सोपा वेतो काई? कोनी। 33 कोटी देव रावणेर घरेम नावडते काई? आहा। नावडते? कोनी। 33 कोटी देवता कुंडो बंदी शाळा रे माई। माई। सूर्य देवता रे, हा, चांदा सूर्यारी दीपक लगायो। वाळे दी जागा जडायो। अब चांदा सूर्यार जर वोर लंकाम दीपक लग, बाकीर लोक अंधारेम हेते काई? कोनी। कोनी। बाकीर लोक अंधारेम हेणू काई भा? आहा। चांदा सूर्यार जर वोर घरेम दीपक लगा, पछ बाकीर लोक अंधारेम वेते काई? अंबरसिंग महाराज। हे हा। करताणी प्यारे भाइयो, ए पंढरपुरेरो पांडुरंग पुढे लाला।